राम राम बेणो। आज मैं थाने केसर नानी माँ गे चैनल पर मकर संक्रांति की 14 चीज बांटीजे, ईंऊं के मिले, के दान हुवे, इंगे बारे में बताऊं कि 14 चीज बांटां, मकर संक्रांति को 12 महीना त्योहार रवे। ईंऊं आपणे पुण्य बहुत मिले, आपणे पुण्य दान करियाऊं बहुत ही पुण्य मिले, तिलां को दान हुवे, पुण्य मिले। आपणे के है कि 12 महीना में आपां कोई गलत बोल लियो है, कोई संकट कर लियो है, कोई भी आपणे भी करायो धरायो कोई भी है, तो वो दूर हो जावे और आपके हाथों दान पुण्य हो जावे। मकर संक्रांति के दिन वो जरूर दान करनो चाहिए और जरूर पुण्य करनो चाहिए बेणो। तो आपणे घर में 12 महीनों बाद में खुशी खुशी आण लाग जाए, सुख संपत्ति रहण लाग जाए। आ जरूर सुणियो, जरूर देखियो वीडियो, लाइक शेयर जरूर करियो। तो आपां संक्रांत के दिन शुरू कर लिया के मन में हुवे के आपां भी संक्रांत बांटां, हर कोई बेणा बांटे, सुहागण बांटे, कोई भी बांटे, तो कह बांटनी चाहिए। किंगे मने भाई कोई 14-14 चीज, हर चीज बांटनी हुवे, हर चीज बांटनी हुवे, तो की बेनू ना बंटे 14-14 चीज। भाई अब बूढ़ी लुगाई होगी, मने बांटनो और दान करनो, हर मेरे हरी बीमारी होगी, मने दान करनो, तो मेरे हाथों हो जिए। तो सारी चीज 14 ले लियो, एक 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 करके आई गेड़े बित्ती देवो करो। कोई नियम कोनी भी एक गेड़े सारी चीज है दियो। शुरू कर ले जन भी कोई बहन है छोटी उम्र में तो शुरू कर लियो, हाथ में फुर्ती है, बिकी है कन्ने गुंजाइश तो देनो पड़ जाए, आपां दे दिया दान पुण्य जे। तो शुरू करो, जद बेणो बाद में तक जित्ते तक हुवे नी को कोई उजमन कोनी हुवे, आपके हाथों दान हुवे जित्ते बांटनो ही चाहिए। तो शुरू करो, जद नारियल शुरू करो या गट देवो, चाहे नारियल देवो, रेवड़ी, मूंगफली और गट और बिंदिया को पत्तो देवो, तो बीहूं आपके 1 रुपयो सागे देवो, तो बीहूं आपके शुरू हो जाए। सात सुहागणियां ने भी जित्ती सुहागणी कित्ती भी है नी, बाने दे दियो। भी आपां ने अड़ोस पड़ोस में है, कोई भी है जरूरतमंद हुवे, तो बीने देवो तो आपके बिंदिया का पत्ता सुहाग गो सुहाग तो सुहागणियां ने देई छी, और चीज आपां औरां ने देवां। तो 14 ही लियो, 14 ही बे बांट दियो। शुरू करां जदे ओ करीजे। ब्यूं बाद में आपां सिंगार को सामान शुरू करां, भी सिंगार को सामान है, तो चूड़ियां की डब्बी लियो, कोई कट्ठी लियो। जे कट्ठो देनो है, तो एक चूड़ी की डब्बी होई, सूट होयो, साड़ी होई, जो भी है, कम्बल, शॉल, स्वेटर, ए जूता, ए जरूर ही देना चाहिए। क्यों जकी चीज आपां जरूरत सा, सर्दियां में आपां जरूरत ज्यादा कम्बल की, स्वेटर की, शॉल की, सूट की, जाडे की, तो आंगी जरूरत हुवे नी, जराब बूट की, तो ए तो देनी जरूरी हुवे। तो शुरू करो जन बेणो। पहला बीहूं करियो, फिर सुहाग को सामान बांटो, तो भी आ नहीं एक 14 ही नो पास गई, तो बा लियो, तो बा कई चीज हुवे नी, बा कट्ठी बंटे, बा गिनती में कोनी आवे। सुहाग को सामान कट्ठी हो जे, नू पालस की शीशी होई, कोई बिंदिया पत्ता, काजल, रोली मोली जकी हुवे नी, जकी आपां 14-14 लिया गे, अर बे बांट दिया, बिंगो बो एक ही चीज मानीजे। आपां कोनी भी इत्ती चीज बंटगी, बा इत्ता में आगी, बा एक ही चीज मानीजे। साड़ी बांटो, सूट बांटो, जिस्यो पेरो, सर्दियां में चाहे जाडा बांटो, किंगे हाथ फुरे तो आछी स्वेटरां बांटो, शॉल बांटो, भी आपां 14-14 चीज बांटां, तो कम्बल देनो जरूरी हुवे, बाने देवो जरूरतमंद ने। कठे भी जाओ, आपां देख लिया रेलवे स्टेशन पर है, कठे झुग्गी डेरा है, बाने देवो। बेन सुवासणियां ने पहला पंडताणी ने वो तो पहला देनो जरूरी हुवे, शुरू पंडताणी हुई हुवे। बिन देवो नणद नणदी लागो, चाहे आपके बहन लागो, भाणजी लागो, छोटी हो, घर में कमजोर हो, तो बिन देनो जरूरी है, पुण्य हुवे बहुत ही। अब नहीं कभी जिठाणी के धन बोल हुवे, दिराणी है कोनी, तो बिन ना द्यूं तो द्यो, पुण्य हुवे। वो तो बिंगे बाना बिन की तेरे हाथ उड़ जेर बांगो थारो संजोग हो जेर मेल मिलाप हो जे तो देनो चाहिए। कोई भी हो, आपणे अड़ोस पड़ोस में हो, दूर में हो, बायली हो, तो बने जरूर नुड़ानो चाहिए। 14 चीज, 14-14 कर ले। और रेवड़ी, हर चीज में आपां चीज बांटां नी, बिंग मां रेवड़ी और मूंगफली, बी में तिलां को दान हो जे और मूंगफलियां को, और बी में जरूर घाल के वो देनो चाहिए। कोई भी चीज देवां नी तो रेवड़ी मूंगफली आपां सागे घाल घाल के देस्यां। फिर बेणो इत्ती चीज चप्पल होई या जूता बांटो सर्दियां मां, चप्पल भी चाहिए आपां ने, भी चप्पल भी बांटो, कद बांट दियो, हर संक्रांत को नियम झाल लियो भी मैं इत्ता बांटना ही बांटना। जूता भी बांटो, जराबां भी बांटो, हाथां का दस्ताना होया, चूड़ियां होई सुनी, जक्की भी चीज आपां ने चाहिए नी, फ्रूट भी बांटना चाहिए। नी भी 14 फ्रूट सुना सुना लिए वे, जक्की आपां मन इच्छा हूँ खावां नी, तो आपां ने इच्छा खाण की वे नी, बाई चीज बांटो। तो आपणो पुण्य हुवे, आपां ने बेही गोत्र में दान पुण्य करेड़ो मिले। एक बूढ़ली दान करती जो बिंग बेटा भुआंग गए, बाद में तो ठाठ लाग्यो और बिना गोत्र में सो की मिल गयो। तो अच्छी जूणी मिल जे, अर दान पुण्य करया, अर बांगो थाने बाने थोड़ो सो के किंगे ने हुवे, बाने सहयोग मिल जे, तो बाने आपके सर्दी के मां सर्दी का कपड़ा मिल जावे, ओढ़ण पेरने मिल जावे, तो आत्मा बा खुश हुवे, तो आपां ने करे। घर में सब कुछ ही हुवे, भगवान की दया हुवे, अच्छो काम चालतो हुवे, तो हाथ हूँ जरूर करनो चाहिए। बर्तन शुरू करो बेणो, तो थाली बांटो, 14 किने भी देवो। पहला शुरू पंडिताणी हूँ करो, बेन सुवासणी हूँ शुरू करो, फिर आपगे औरां ने देवो। बीमें खाली ना देवो, मूंगफली, रेवड़ी, जको भी चीज है, बा घाल के देवो, खाली ना देवो। कई बार लोग यां कोई कमेंट कर दिया बेणा के और चीज तो बांट दियो भी सोनो चांदी, तो सोनो चांदी यां कोनी बिंटे, सोने की छल्ला बना लियो, बिंटियां बना लियो। भी सोने को यां कोनी हुवे तो आपां छोटा कोई टोपस बना लियो, कोको बना लियो, कठी चांदी की बना के बीमें मेख लगवा ली, तो आपां यां बांट सकां। एक चीज दे दिए, ब्राह्मणी ने दे दियो, भी आपां कोई चांदी की पजेब पुगे तो बे दे दियो, कोई अंगूठी पुगे तो बे दे दियो, कोई आप सोना कोको पुगे तो बे दे दियो। जद देवो, जद ओ सामान भी आप में दे दियो, तो भाई सारो सामान साड़ी पर दे, गेरबी पर दे घालो, तो हाथों पुण्य हो जे, अर धर्म हो जे, सारी चीज को आपणे हाथों पुण्य हो जे। तो ओ दान पुण्य अर मूंगफली बांटो तो भी भेणो, आई गिड़िया नहीं कोनी भी मैं अब थोड़ी थोड़ी के बांटा, चोखी चोखी जरूर बांटनी चाहिए। संक्रांत के दिन जावां नी, रेवड़ी हुई, मूंगफली हुई, तिलां को दान हो गयो, भी आपां चीज कर दिया, चानणो कोई भी चीज को नी, लाइट को जरूर दियो, बैटरी दियो छोटी, ना हुवे तो मोमबत्ती माचिस दियो, तो आपां नी आगे चानणो जरूरी हुवे। लाइट बिना तो आपां की कोनी, अंधेरा बिना तो की, अंधेरा में चाल सकां नी, देख सकां नी, कोई फुर सकां नी कि नहीं, तो आपां ने बहुत जरूरी हुवे। चाहे 14 छोटी छोटी बैटरियां लियाओ, बे देवो, चाहे 14 भाई आपां मोमबत्ती लियावां, मोटी मोटी मोमबत्ती लियावां, बे देवां। और एक तेल को दान भी, सरसों को तेल होयो, आपां ने जरूरत हुवे तो बे दियो। दिया को दान करो, मोली हुवे तो आपां मोली का इत्ता इत्ता गोड़िया आवे तो बे दान करो, बे भी जरूर देवो। बामें की है कि आपां कलाओ हर चीज में बांधा, हर चीज में आपां ने सुआ नाल की जरूरत हुवे। मोली केवे, कोई सुआ नाल केवे, कोई कलाओ बांधण भी जरूरत पड़ जाए आपां ने, तो वो जरूर आपां ने वो बांटनो चाहिए। बींगो तो बहुत ही पुण्य हुवे, हर देवता के चढ़े, हर माता के चढ़े, गणेश भगवान के चढ़े। एक बेणो लड्डू गोपाल की ड्रेसां जरूर लियाइयो, राधा रानी की भी ड्रेस लियाइया एक तो, अर एक बे लिया। गर्मी की, सर्दी की, अब सर्दी है, संक्रांत ने सर्दी हुवे, तो आपां ज्यादा ना तो सात बे बांट दी, भी गर्मी की बांट दी, सात आपां बे बांट दी। तो लड्डू गोपाल की ड्रेसां जरूर बांटियो। भगवान ने आपां वस्त्र देस्यां, तो आपणे पुण्य होसी, आपां ने धर्म होसी, आपां ने थोड़ो थोड़ो वस्त्र को आपां ने देस्यो। ज्यूं आपणे द्रौपदी आपकी साड़ी पाड़ के, लीरी पाड़ के कृष्ण भगवान के पट्टी बांधी, तो कृष्ण भगवान ने देखो आखिर कितो बढ़िया भरी सभा में लाज राखी बिंगी साड़ी की कित्ती बधाई। तो जे आपां लड्डू गोपाल ने ड्रेस परावां तो आपणे वस्त्रां की के कमी रह, के परिवार में रह के आपणे रेवे। तो आपणे मन नूं आछो सोणा घरे हाथों बनावे तो हाथों सीड़ो बनाओ, जे किनी ने हुवे तो मोल लियो, बे राधा रानी की ड्रेस और कान्हा की ड्रेस जरूर सीड़ियो, जो बनाइयो और जरूर बांटियो। संक्रांत के दिन बांटे तो बहुत ही पुण्य हुवे। एक बेन दीप दान हुवे, बी दिन दीप को दान जरूर करियो। कठी मिंदरा में जाइयो, गौशाला में जाइयो, शमशान घाट में भी शिव शंकर पार्वती माता सब गा ही हुवे, यमराज धर्मराज सब भी हुवे। संक्रांत के दिन तो बांटनो चाहिए। संक्रांत के दिन की सूर्य भगवान है नी, धेनुक बीमू जावे और मकर संक्रांति में जावे, तो बे भी दिनों आपके धूप ज्यादा, थोड़ी थोड़ी बाद में धूप ज्यादा तपण लाग जावे। और आपां ने बी दिन तेल को कोई भी हुवे, तेल की चीज बांटो, तेल बनाओ, तो आपणे घर में सुख शांति व बरकत होण लाग जे। मकर संक्रांति के दिन बेणो एक यां कर लियो कि जल गो लोटो, सुबह जल्दी नहाओ, जन तिल गा घाल के जरूर नहाइयो, गंगा जल तिल, काला तिल घाल के नहाइयो। कोई भी अला बला करायो धरायो जो भी हुवे, आपणा रोग दोख हुवे, तो काला तिल घाल के सिर धोस्यां, संक्रांत को सिर धोयो करे नी, कि एक बाल आपणा सिर गा मां इसो हुवे, चंडाल बाल हुवे, वो कदी कोन धुपे, एक संक्रांत के दिन धुपे। संक्रांत के दिन कदी कदी हो मंगलवार की होसी, पर आपणा कोई विचार ना करियो, बी दिन जरूर आपणे वो सिर धोइयो काला तिल घाल के। अर आपके बियूं के एक जूणी टले, चंडाल बाल धुप जावे नी, एक जूणी टले, बी दिन वो जरूर करियो। नहा धो के सूर्य ने अरग द्यां, जद आपके लाल चंदन, लाल फूल सूर्य भगवान के, अर चावल भी, चावल बी दिन की है के एकादशी होसी, ग्यारस होसी, बी दिन चावल हाथ में कोनी हुवे, ना चावलां को कोई दान हुवे, ना चावल कठे ई लागे। चावल तो शिव जी के अर कठे ई कोनी चढ़े। ध्यान राखियो बेणो, बीऊं आपणो फल कोनी मिले, पुण्य कोनी मिले, पाप लाग जाए थोड़ो सो। तो बे दाना घाल के, अरे सूर्य नारायण, अब मैं थाने जल लोटो ढालूं, मेरे घर में प्रकाश और बरकत कर दियो। ओ संक्रांत को दिन है, मैं नेम झालूंगा, भई थारो लोटो ढालूंगा, पर आज के दिन मेरे घर में प्रकाश और बरकत कर दियो। हे सूर्य नारायण देव हो, आपने जल लोटो ये अर्पण करूं। तो लोटो ढाले बेणो संक्रांत के दिन, तो वो बहुत ही आपके शुरू कर ले पुण्य हुवे, सूर्य भगवान ने जल मिल जाए तो घर में सुख संपत्ति हो जावे। अब सारो सामान बांटण को और को थाने बेणो बतायो भी, आपां ने तेल भी देणो चाहिए, घी भी बांटणो चाहिए, थोड़ो थोड़ो देवो भी। आपां कह दियो भी 14 किला ही थोड़ी हुवे, 14 पाइया भी हुवे, 14 कटोरी भी हुवे, 14 लोटी बरगे भी हुवे, लोटकी सी भर ले, तो बे भी आपां ने बांटणो चाहिए, घी खाण भी आपां ने चाहिए। कोई आपां गट तो बांट ही दियो, तो कोई और भी चीज होवे, मेवा, मिश्री, कोई भी होयो, काजू, बादाम होयो, तो बे थोड़ा थोड़ा, थोड़ा थोड़ा घाल के लोटा में बे बांट दिया, तो आपके हिसाब हूँ बे सारी चीज बंटगी और सारी चीज लिखीजे। दीप दान करस्यां बेणो, तो 14 दिया आपके घर में संक्रांत के दिन जरूर करियो। शुरुआत कठूं करो, के पहला मंदिर में करियो, आपके घर में किचन है तो बी में करियो, रसोई घर में, अंदर में भी मोटी साल और आपां रेवां, सारा जना सोवां तो बी में जरूर करियो। चानणो और मंदिर में करियो। तुलसा माता के होग्यो, फलसा के होग्या, भी आपां कह दिया बारना के होग्या, मोड़ा में होग्या, कठे भी होग्या, कमरा में होग्या, तो आपणे इंगे शंकर भगवान होयो, मंदिर में होया, घर में दीपदान हो गया, जठे भी जाओ मंदिर में, गौशाला में हुवे, तो 14 दीपदान जरूर करके आइयो। बी दिन 108 दीपदान करीजे बेणो, भी जक्की कोई बेन भाई बनाए यमराज धर्म भाई तो बठे करो, नी तो आपके बत्ती बत्तीजे कोनी, इकट्ठी हुवे कोनी, क्यों टेम कोनी हुवे, किनी बूढ़ी हुवे, बडेरी वारी थकी हुवे, तो काचे सूत गी 108 बत्ती टाबरां कोनी गिणा ले, गिण के बिने बटके सुनी बांध ले, तेल में डबो के चाहे खोपरो चाहे मोटो माटी को दियो बी में भर के, पुण्य तो सारा हूँ ज्यादा तो माटी के दिए में हुवे। कोरो दियो हुवे, ने हुवे तो घरूं ल्याईज्यो कोनी, दूर है, न्याय वाला घरे कोनी हुवे गांव में, तो पुराना दियो है, बाने अग्नि में दे के सुरजित कर ल्यो, सूनो कर ल्यो। नया हो जावे बे दिया, और फिर बाने आपके जगाइयो। तो आपां धर्मराज के नाम हूँ, यमराज के नाम हूँ, पोपा बाई के नाम हूँ 108 बत्ती कर दिया। शनि महाराज को मंदिर हुवे, कठे ही हुवे, तो बठे कर दिया नी, तो आपने जगती जोत के करे नी, आपां ने बहुत ही कठे न कठे ही आपां ने आखिरी टेम में आपां ने चानणो मिले ही मिले। जद बे 12 दिन को दियो करे भुआ, कोई बड़ो बडेरो उठ जे जना, भाई चानणो मिलणो चाहिए, तो पहला आपका हाथ ही कर लिया, तो क्यों भूली चुकी हुवे, करीजे ना करीजे, तो अपनो आपको ध्यान राखणो चाहिए। तो ओ बेनो दीपदान को करियो, बी दिन थे गऊआं ने जरूर दे के आया। बी दिन के गऊआं ने पुण्य होवे, गुड़ दे के आया, चाहे भी कोई फ्रूट दे गया, हरियो गेर के आया। बी दिन एक तो ग्यारस है, तिलकटी चौथ को बरत राख्यो, बी साब ग्यारस को बरत राखीजे नी, जियां ही ग्यारस को बरत राख्यो, जियां ही पुण्य कर्यो, जियां ही आपां ने ग्यारस को होयो, मकर संक्रांति होयो तो पुण्य हुवे। बी दिन नी बेणो, ज्यादा पुण्य तो चावल, कच्चा चावल और मूंगा की खीचड़ी को दान करीजे। भी इकट्ठा होया, भूखा होया, आश्रम होया, कठे भी जायो, घरां में तो ले कोनी, कोई खावे कोनी, घरे बनावा तो घरे बना के आपके देवता को भोग लगा के, सूर्य देव के भोग लगा के, और फिर बा खीचड़ी बांट गया है। तो पर बी दिन ग्यारस आगी, ध्यान राखियो बेणो, चावल की मूंगा की खीचड़ी ना बनाया, बी दिन कोई और ही भोजन बना के और बांटिया। क्यों चावल है नी, बी दिन आपां ग्यारस के दिन बने कोनी, गलती हो जे और याद कोन रहे, तो बी दिन आपां बना के ध्यान कर लिया और खा लिया, तो कीड़ा की जूणी में पड़ जावां। के करे नी कीड़ा खावे, तो ओ ध्यान राखियो बेणो, याद राखियो। बी दिन थे दान करो, तो दूसरे दिन भी मूंगा की चावलां की खीचड़ी बना के खुआ दियो। बी दिन थे कोई की चीज तिल्लां की बना के, तिल्लां की होई, कोई पकौड़ा होया, कोई भी चीज होयो, वे बना के खुआ दिया। अब ब्रेड का बना लिया तो वे भी चावलां की हुआ है, ब्रेड पकौड़ा बना के खुआवा है। तो बीऊं आपां ने पुण्य कोनी मिले, खुआ वे तो ना ध्यान हुवे तो खा लेवे, तो आपां ने हाथूं इयां ना करणो चाहिए। चावल को दान करणो है तो थे दूसरे दिन दान कर दिया चावल मूंगां को, बी दिन ना करियो, बीऊं आपां ने पुण्य कोनी मिलसी। ओ बहनों याद राखियो, ग्यारस नेवे जद तो आपां करां, नेवे नी तो ओ याद राखियो। घर में बैठ के सोणा बढ़िया तरियां सारा घर का लागे हाथ आपके देख लिए भई आपां मनाणो है, आर बार है, संकट है, रोगला हो रहे, सरक रहे, तो तेल देख के तेल के मां थोड़ो सो आपगो चेहरो देख लिया, फेर वो तेल के मां बना के पकोड़ा। कुत्ता बिल्ला बापड़ा कित्ता फिरे, भटकता फिरे, हर जगह मां भूखा तिसा हुवे तो बाने आपके बे खुवाई आवे। तो बांगो आपके देखिए, आपको तो आर बार सागो उतर जाए, कुत्ता बापड़ा आपणो हर ले, तो भेरू जी खेतपाल हुवे कुत्ता, तो बांगो आपके भोग लाग जाए और आपणो संकट कट जावे। आ चीज को भेणो थे ध्यान राखियो। मकर संक्रांति के दिन एक धर्म बेन गौ माता ने बना लिया, एक थे 20 दिन शुरू कर लिया। कोई भेण कहानी ना सुणड़ी हुवे तो धर्मराज पोपा बाई की कोई कहानी शुरू कर लिया। कोई नेम ना कई झालड़ो है भई मैं नहाणे को नेम झालूंगा, रोज भई मेरो नहाणो, सूर्य देव ने अर्घ देणो। कोई भजन को झाल लिया, कोई घर में भी दीपक करने को झाल लिया, तुलसा माता में दीपक करनो झाल लिया, चाहे भी मंदिर जाणो झाल लिया, भई मेरे पास में मंदिर है, नेड़े ही है, तो मैं शिव शंकर के बाबा के जाऊंगा। तो कह बाबा ने ना छोड़ां तो बाबो हाथ पकड़ता पकड़ता कदी तो आपणो हाथ पकड़सी, कदी तो भोले बाबो आपां ने आशीर्वाद देसी। तो भेणो संक्रांत के दिन कोई चीज नेम झालो नी, हाथ में जल लेगे, फूल लेगे, अर फेर मंदिर आगे बैठ के बोल दियो, सूर्य भगवान के बैठ के बोल लियो, ओ मैं नेम झालूं, ओ मेरो नेम है पूरो करियो। कोई अड़चन ना आवे, कोई विपता ना आवे, कोई संकट ना आवे, और खुशी खुशी मेरो नेम करूं तो मेरो पूरो हो जावे। तो भेणो आंधी मेह कोई भी हुवे तो नहाणो और जे मंदिर जाणो शुरू कर लियो तो जाणो, चूकियो ना। तो भगवान जरूर सुणे, जरूर विपता दूर करे, संकट भी काटे, रोग भी काटे, घर में सारी खुशियां भी छावे। ओ याद राखियो भेणो, और थे सुणियो, देखियो, बांटणी चीज की आपकी खुशी खुशियों बांटियो, खुश होगे सारी बहना मिल मिल के जाइयो, बांट के आइयो, जरूरतमंद ने दइयो। तो भेणो याद राखियो, सारी बहना ने राम ही राम, जय सिया राम, जय संक्रांति।